जय सब ल बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ल जयकारा लगाना हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय, उमा शंकर भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय, आज के आयोजनकर्ताओं की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी स्वरूपा माता मन अउ देवता स्वरूप पिताजी मन। सुंदर भगवत कथा म आप सब शामिल हो, अउ जे भगवत कथा म आथे, उही देवता अउ देवी बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अउ बानी म भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ, हरे, ये हाथ अइसे, एला चपकना नहीं, एला बजाना हे, ओंठ चटके हे तेला उलाना हे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हो हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हाँ, ये ताली जब तक नहीं बाजही, कथा म आनंद नहीं आय दाई ददा हो, हे नी? हाँ, ये ताली सब ल बजाना हे। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली ल बजाना हे, एला उलाना हे, तब कथा म आनंद हे। बानी म राम नाम के अमृत घुल जाय, तब ये शरीर पवित्र होथे। अउ गुरु का आदेश हे, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। तो भगवत कथा म जब बइठो हो ना, तो सब छल छिद्र ल छोड़ के बइठ, तब कथा म आनंद आथे। अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर आज शिव प्रसंग के, हाँ, मांग करे हे सब श्रोता ह। अउ सावन के पर्व चलत हे, तो शिव विवाह के प्रसंग रखबो आप मन के बीच में, हे नी? अब मैं त असकटा गे हंव बोलत बोलत, हे नी? जहाँ भी जाबे शिव प्रसंग, अउ सावन के मास हे, अउ ओकरे परब में ओकरे कथा ह, हे नी? आनंद आथे, ये सब श्रोता के इच्छा हे, तो उही कथा ल बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो चलो ताली बजा के झूम जा, मन आनंद हो जाय, सबके हाथ में ताली।